चलिए आई गौर कर जाओ। आज जगदम्बा म्यूजिक स्टूडियो के माध्यम से रवा सभा के समक्ष एगो गीत पेश कर रहल बानी। रवा सभे बहुत गीत सुनले हो खब पति पत्नी के, देवर भौजाई के, लेकिन आज हम रवा सभे के गीत सुनावल जात बनी महंगाई के। तो हमरा आशा न पूर्ण विश्वास बा कि रवा सभे के निमन लागी, आ निमन लागी तो रवा सभे अपन प्यार दुलार आशीर्वाद हमरा के देहब। कहे के भाव लागल, दिन दिन हो खजात लगबाई, दिन दिन हो खजात लगबाई, कंगाल सजनी हो कंगाल सजनी, देख कैले बिया महंगी बेहाल सजनी, देख कैले बिया महंगी बेहाल सजनी, दिन दिन हो खजात लगबाई, दिन दिन हो खजात लगबाई, कंगाल सजनी हो कंगाल सजनी, देख कैले बिया महंगी बेहाल सजनी, देख कैले बिया महंगी बेहाल सजनी। कतना करी हम कमैया, आटत बाट ना रुपैया, कतना करी हम कमैया, आटत बाट ना रुपैया, कीने पाई कुर्ता धोती ना, कीने पाई कुर्ता धोती ना, रुमाल सजनी हो रुमाल सजनी, देख कैले बिया महंगी बेहाल सजनी, देख कैले बिया महंगी बेहाल सजनी। महंगा भइल चाउर चीनी, मकई आटा कुछऊ कीनी, महंगा भइल चाउर चीनी, मकई आटा कुछऊ कीनी, सबसे अधिका महंगा भइले, सबसे अधिका महंगा
देख कैले बिया महंगी बेहाल सजनी, देख कैले बिया महंगी बेहाल सजनी। सोच कैसे जियल जाई भूखे कहिया ले खटाई। सोच कैसे जियल जाई भूखे कहिया ले खटाई। तोहरा लौकत बाल साड़ी साया, तोहरा लौकत बाल साड़ी साया साल सजनी, हो साल सजनी। देख कैले बिया महंगी बेहाल सजनी, देख कैले बिया महंगी बेहाल सजनी। देखी यह गीत के रचयिता स्वर्गीय दिवाकर लाल अंकुर जी, ग्राम पोस्ट जगदेवा, थाना बैरिया, जिला बलिया। वहाँ की रचना हो और सरकार के भी इ नियम बा, आदेश बा कि जितने छोट परिवार रही हमनी के सुखी शांति रहल जाई। आय अंकुर जी अपना रचना में भी हमनी के ही संदेश देतानी। बढ़ल जाला रोज परिवार भइल लइकन के भरमार। बढ़ल जाला रोज परिवार भइल लइकन के भरमार। ई दयौरी कैल दहिया के, ई दयौरी कैल दहिया के जंजाल सजनी, हो जंजाल सजनी। देख कैले बिया महंगी बेहाल सजनी, देख कैले